दायो करे तिख दिखारे ता लगन लुको लतीफ चए माज़ूर मथा उते होता ओडो जिते हूँ दस है कली अंगण ओहे सागिया जतन पसाजो में ओता को ओठन रे सुनो सभे अखियों रत रोई माग पसे मोटियों लालन लदे व्यो लोकमा पाड़े पई पचार न मल्लाह न मकड़ी न कातंद तवार कश्ती जा हम सवार काल लदेव्या का पड़ी हमदई सनाखाबाद लायके सद्दत व एहतराम हजरत अल्लामा व मौलाना बिरादर में मोहतरम अल्लामा साईं गुलाम हैदर ताहिरी दामत बरकातुहुल आलिया ऐ मुझा प्यारा मुसलमान भाईरो अजीजो दोस्तो अल्लाह तबारक व ताला जे मुकद्दस कलामा चंद मारूजात तवा प्यारन मुसलमान भाईरन जी खिदमत में तिलावत करण जो शरफ हासिल कयो आ दुआ फरमाइंदा अल्लाह तबारक व ताला मोनाची ज़ादना हकी रखे तिलावत कयल आयत करीमा जो तर्जुमो ऐं उन्हीं सां मुतअल्लिक चंद मोहब्बत वारियूं ॻाल्हियूं तव्हां प्यारन मुसलमान भाइरन ताईं मूंखे पहुचाइण जी हिम्मत ऐं तौफ़ीक नसीब फरमाए बुधी करे समझी करे मूं समेत अल्लाह रब्बुल आलमीन तव्हां सां सभिनि खे उन जे मथां अमल जी तौफ़ीक अता फरमाए वमा तौफ़ीकी इल्ला बिल्लाहिल अलिय्यिल अज़ीम बिरादरान इस्लाम जियां तव्हां खे मालूम आ अॼोको ही अज़ीम शान प्रोग्राम मरहूम मग़फ़ूर मोहम्मद यूसुफ रहमतुल्लाह अलैह जे ईसाले सवाब जे सिलसिले में संदस बचड़न जनाब अल्लाह बचायो अब्दुल सत्तार ऐं मोहम्मद रहीम जे तरफां जनाब अब्दुल रशीद साहब जे घर में मुनक़िद कयो वियो आ अल्लाह पाक जी बारगाह में दुआ है रब्बुल आलमीन मरहूम मग़फ़ूर चाचा मोहम्मद यूसुफ जी मग़फ़िरत बख्शी फरमाए अल्लाह तबारक व ताला खेस जवारे रहमत में जगह अता फरमाए अल्लाह साईं खेस नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी मजलिस महफिल नसीब फरमाए यकीनन आशिकाने मुस्तफा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो जो ठिकानो आ वो कदमें मुस्तफा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम आहे नबी साईं जो गुलाम जिते भी मरंदो आ उन जी मैयत उन इलाइके खां मुंतकिल थी करे मदीनतुल मुनव्वरा वेंदी आहे अल्लामा अरशदुल कादरी जो शोरा आफा किताब जुल्फे जंजीर जे नाले सां आहे उनमें साईं लिखियो आ त हिंदुस्तान में मुगलन जो दौर हो एकड़ो पंहिंजे इलाइके जो राजा हो गैर मुस्लिम हो उन जमाने में जेका बैनुल अक़वामी जेका ज़बान हुई उहा फारसी हुई जे हिन जमाने में बैनुल अक़वामी ज़बान जेका उहा अंग्रेजी आहे उन जमाने में फारसी होंदी फारसी ते
अल्हम्दुलिल्लाह उबूर जेको हूंदो आहे उहो उलमा खे हूंदो आहे जो त हर मदरसे अंदर इब्तिदान फारसी पढ़ाई वेंदी। अल्हम्दुलिल्लाह असां पाण भी फारसी पढ़ी आहे। इलाइके जो हिकिड़ो मौलवी साहब हो, उन राजा पंहिंजी न्याणी खे फारसी सिखाइण जे लाइ उन मौलवी खे पंहिंजे घर घुरायो। जो मौलवी साहब तव्हां घर ईंदा करियो, मुंहिंजी न्याणी खे फारसी सिखायो, बाक़ी असां गैर मुस्लिम आहियूं, कुरान वग़ैरह पढ़ाइण जी ज़रूरत कोन्हे। मौलवी साहब ईंदो हो, उन न्याणी खे उन फारसी सिखाई। आस्ता आस्ता उहा न्याणी उन आलिम जे तरफ़ माइल थी, उन इस्लाम क़बूल करण जी ख़्वाहिश जो इज़हार कयो। इस्लाम कबूल कई, पर उन आलिम खे चई, उन बुजुर्ग मौलवी साहब खे चई, क़िबला ये मुंहिंजी ॻाल्हि ज़ाहिर न कजो, जेकॾहिं तव्हां ज़ाहिर कंदा त यकीनन मुंहिंजो पे इलाइके जो सरदार आहे, उहो तव्हांखे बि माराए छॾींदो, मूंखे बि मारे छॾींदो। उन ॻाल्हि लिकाए छॾी। वक़्तु गुज़रंदो वियो, अल्लाह जी कुदरत, अल्लाह जो शान, उहा न्याणी बीमार थी। मरण जो जॾहिं वक़्तु क़रीब आयो, तॾहिं उन पंहिंजे वालिद साहब खे चयो त बाबा उन मौलवी साहब खे घुरायो, मुंहिंजो उस्ताद आहे, ऐं उन सां आख़िरी मुलाक़ात करिया, वरी ज़िंदगी या नसीब। मौलवी साहब आयो, उन न्याणी चयो, मौलवी साहब मूंखे ख़बर आहे मुंहिंजो हाणे ज़िंदा रहण मुश्किल आहे, ज़िंदगी जा ॾींहं ख़त्म थी विया आहिनि, छो त नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाइनि था त जॾहिं बि इंसान जहान छॾींदो आहे, उनखे 40 ॾींहं पहिरीं ख़बर पइजी वेंदी त तूं ही जहान छॾण वारो आहे। ताजा मोहम्मद यूसुफ रहमतुल्लाह अलैह मरी वियो, अल्लाह से उनजी मग़फ़िरत करे, पर वफ़ात खां पहिरीं उन इशारतन किनायतन अहिड़ियूं ॻाल्हियूं कयूं हूंदियूं पंहिंजे पुटनि सां, पंहिंजे घर वारनि सां, जेके उनजी हिन दुनिया मां रुख़सत थियण जी दलालत ऐं अलामत हूंदियूं। उन आलिम खे चयो त क़िबला आऊं जेकॾहिं मरी वञा, मुंहिंजो पे गैर मुस्लिम आहे, उहो मूंखे न को गुस्ल ॾींदो, न को कफन ॾींदो, न को जनाज़े नमाज़ पढ़ाईंदो, ऐं मुस्लमान आहियां, पर तव्हां महिरबानी कजो जॾहिं हे मूंखे दफ़न करे वञनि त मुंहिंजी क़बर जे मथां अची जनाज़े जी नमाज़ अल्लाह वास्ते पढ़ाइजे। उहा न्याणी वफ़ात करे वई। मौलवी साहब मस्जिद जो इमाम हो, उन जा कुछ शागिर्द हा, उन सां मुशावरत की, बाबा ही मसलो थी वियो आहे, हाणे इन न्याणी जे जनाज़े में पाण खे हलणो आहे, क़बर जो निशान मालूम करणो आहे, रात जो उन न्याणी जी क़बर ते नमाज़ी जनाज़ा पढ़णी आहे, छो त इहो शरई मसलो आहे। जेकॾहिं केर माण्हू बगैर नमाज़ जनाज़ा पढ़ण जे दफन कयो वियो आहे, बगैर गुस्ल जे, बगैर कफन जे दफन कयो वियो आहे, त शरीयत पाक में इहो हुकुम आहे त उनखे दुबारा कढी गुस्ल कफन नथो ॾेई सघिजे, बाक़ी उन जी क़बर जे मथां जेकॾहिं गर्मियुनि जा ॾींहं आहिनि त 1 ॾींहुं 1 रात ताईं नमाज़ जनाज़ा पढ़ी सघिजे थी। जेकॾहिं सर्दी आहे, सियारो आहे, त 3 ॾींहं 3 रातियुनि ताईं उन जी क़बर ते नमाज़ जनाज़ा पढ़ी सघिजे थी। ऐं मौलवी साहब पंहिंजा जेके शागिर्द हा, उन सां मिली रात जो कब्रिस्तान ते विया, क़बर जो निशान उन जे ज़हन मां निकिरी वियो, ऐं उते तलाश कंदे कंदे उन न्याणी जी क़बर ते अची पहुता। साथियुनि इहो मशवरो ॾिनो त क़िबला इन न्याणी जो जनाज़ो कढी करे पाण सां गॾु औरतूं आहिनि, इनखे गुस्ल बि ॾियूं था, कफन बि ॾेई पोइ हिन जी नमाज़ जनाज़ा पढ़ायूं था। जॾहिं उन न्याणी जे क़बर खे खोटियो वियो त उन क़बर में उन औरत जे बजाए कंहिं ॿिए इलाइके जो हिकिड़ो हबशी पियो हो। मसलन को माण्हू ते लसबेले में वफ़ात करे वञे, उनखे क़बर में दफन कजो, ईअं सम्झो त ठटे जो माण्हू उन क़बर में पियो।
उहे जेके माण्हू उन सां गॾु आया उन्हनि उनखे सुञातो अड़े ही त माण्हू फिलाने इलाइक़े जो। उन्हनि क़बर खे बंदि कयो, वरी ओॾां विया, उन माण्हू जी पुछा कयूं, ख़बर पई उहो माण्हू अॼु खां 2-3 ॾींहं पहिरीं वफ़ात करे वियो। मौलवी साहब चयो असांखे उनजी क़बर ते वठी हलो, असांजो दोस्त हो, असां उनजी क़बर ते फातिहा पढ़ण चाहियूं। क़बर ते वठी विया, उन्हनि क़बर जो निशान मालूम कयो, रात जो वञी उनजी क़बर खोटियो त उनजी क़बर में हिकिड़ो अरब हो, उनजो जनाज़ो पियो। ही परेशान थिया। रात जो सुतो, उहा न्याणी पंहिंजे उस्ताद खे ख्वाब में आई, अर्ज़ करण लॻी, मुंहिंजा प्यारा उस्ताद तव्हांजी महिरबानी आ, मां नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे मथां कलमो पढ़ियो आ। जॾहिं मुंहिंजा मिट माइट मूंखे कब्रिस्तान में दफन करे हलिया विया, अल्लाह तबारक व तआला जी बारगाह मां मलाइका आया, जिन मुंहिंजे मैयत खे हिंदुस्तान मां खणी मदीने पाक में पहुचायो आहे। मां रसूलुल्लाह जे पाड़े में रहंदी आहियां, खातूने जन्नत जे कदमनि में मुंहिंजो मदफन आ। जॾहिं तुंहिंजे मदीने पाक अचण थे, खातूने जन्नत जे पेरां दी जेका क़बर आ, उहा तव्हांजे अदना शागिर्द मूं फ़कीर न्याणी जे आहे। सुभान अल्लाह। नबी साईं सां मोहब्बत करण वारो जिते भी मरंदो आ, आमना जो लाल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के घुराए वठंदो आ। जिनजे दिल में बुग़्ज़ रसूल हूंदो आ, वो भला मदीने में मरे, पर नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के मदीने में बर्दाश्त कोन कंदा है। अल्लाह तबारक व तआला तवां सां सभिनि के मोहब्बत रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम नसीब फरमाए। यकीनन मुसलमान भाइरो, जेका कामयाबी आहे उहा नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी मोहब्बत में आहे। नबी पाक अलैहि सलातो सलाम जी मोहब्बत जे बगैर को भी अमल कम जो ना है। तव्हां याद रखो, अल्लाह रब्बुल आलमीन वहदहु ला शरीक आहे। अल्लाह तबारक व तआला सां ज़ात में सिफात में केर भी शरीक ना है। ऐं ही जेका नमाज, रोज़ो, हज, ज़कात असांजे मतां फर्ज कई वई आ, ये अल्लाह रब्बुल आलमीन जा अहकाम आहिनि, लेकिन याद रखजो इहा अल्लाह तबारक व तआला जी ज़रूरत नाहे। अल्लाह तबारक व तआला जी ज़रूरत नाहे। हज़रत मूसा अलैहिस्सलातु वस्सलाम अर्ज़ के, मौला जेकॾहिं पूरी दुनिया मुसलमान बणिजी वञे, केर भी काफ़िर न हुजे, तुंहिंजी शान में को इज़ाफ़ो थींदो? रब्बुल आलमीन फरमाए, मूसा कलीमुल्लाह ज़रे जो भी न। अर्ज के मालिक, जेकर पूरी दुनिया काफर बणिजी वञे, केर भी अल्लाह अल्लाह करण वारो न हुजे, तुंहिंजे शान रबूबियत में का कमी ईंदी? रब्बुल आलमीन फरमाए, मूसा कलीमुल्लाह ज़रे बराबर भी कोन ईंदी। मां रब वहदहु ला शरीक आहियां, मूंखे कंहिंजी परवाह न है। प्यारा दोस्त बुजुर्गो, ये इबादतों रियाज़तों रब के पसंद जरूर आहिनि, लेकिन अल्लाह रब्बुल आलमीन जी जरूरत न आहिनि। जेकॾहिं अल्लाह तबारक व तआला जी जरूरत हुजे हा, तो शैतान जी इबादत के अल्लाह तबारक व तआला ज़ाया कोन फरमाए हा। शैतान जड़ो को आबद ना है, शैतान जड़ो को जाहिद ना है, लेकिन उन जी दिल अंदर अल्लाह जे नबी जो अदब ऐं ताज़ीम न हो। रब्बुल आलमीन फरमाए, न भागा पंहिंजी इबादत खण। किन उलमा लिखियो 6.5 लख साल इबादत कई ही, किन लिखियो 6.5 करोड़ साल उन इबादत कई। वधीक अंदाजो अल्लाह रब्बुल आलमीन के, लेकिन अल्लाह पाक जी बारगाह में उनजे हिकड़े सजदे जी भी जरूरत कोन हुई। अल्लाह तबारक व तआला फरमायो तो मूंखे उहा इबादत ऐं रियाज़त पसंद हूंदी आहे जे इबादत में मुंहिंजे महबूब नबी जो अदब शामिल हो। अॼोको ही जेको प्रोग्राम आहे, मरहूम मगफूर चाचा मोहम्मद यूसुफ रहमतुल्लाह अलैह जे ईसाल सवाब, यकीनन बे मुसलमान जो जेको मौत हूंदो आ, उहो ज़िंदान जे लाइ हिकिड़ो वाज़े पैगाम ऐं हिकिड़ी इत्तला ऐं हिकिड़ी ख़बर हूंदी आहे।
आयत करीमा जे मफ़हूम ऐं माना खां पहिरीं मुझे महबूब जे मथां दुरूद ऐं सलाम जो नज़रानो पेश करियो तो मां तव्हांखे अल्लाह जो क़ुरान ॿुधायां। मिली पढ़ो सल्लल्लाहु अलैका या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह सल्लल्लाहु अलैका या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह। प्यारा मुसलमान भाईरो अजीजो दोस्तों, अल्लाह ताला जी जात बाबरकात पंहिंजे पाक कलाम मजीद में इरशाद फरमायो कुल्लु नफ्सिन ज़ाइक़तुल मौत। अल्लाह ताला जी जात बाबरकात इरशाद फरमायो हर नफ्स के मौत जो ज़ाइक़ो चखणो आ, हर इंसान के जहान छॾणो आ। मुंहिंजा प्यारा दोस्तों बुज़ुर्गो, जेको पैदा कयो वियो आ हिकड़े ॾाड़े उनके ही दुनिया छॾे करे अल्लाह तबारक व तआला जे बारगाह में पेश थियणो आहे। अल्लाह सही फरमायो हर नफ्स खे मौत जो ज़ाइक़ो चखणो, केर भी हुजे, नंढो हुजे, वॾो हुजे, अमीर हुजे, गरीब हुजे, मौत जो ज़ाइक़ो उनके चखणो आहे। ऐं मौत जा ॿ क़िस्म आहिनि। घणा? ॿ क़िस्म। हिकिड़ो मौत इजबारी, ॿियो मौत इख्तियारी। इजबारी मौत उनके चइबो आहे जेको तुंहिंजी दिल मञे या न मञे, तुंहिंजी तमन्ना ख्वाहिश हुजे या न हुजे, पर रब जे तरफ़ां हुक्म अची वियो त मुंहिंजा प्यारा दोस्तो बुज़ुर्गो पोइ न को माल कम अचे, न को औलाद कम अचे, न को यार कम ईंदा, न को दोस्त दिलबार कम ईंदा, न को पाड़े वारा कम ईंदा, न का सरदार त कम ईंदी आहे। जॾहिं अल्लाह रब्बुल आलमीन जे तरफ़ां बुलावो अची वेंदो आहे खुशी में बेकबूल करणो पवंदो आ। मुंहिंजा प्यारा दोस्तो बुज़ुर्गो गमी में बेकबूल करणो पवंदो आ। इहो इजबारी मौत आ जेको तुंहिंजो मुंहिंजो मौत हूंदो आ, पर जेको इख्तियारी मौत हूंदो आ उहो अल्लाह जे वलियनि जो हूंदो आहे। मलकल मौत ईंदो आहे, अल्लाह जे वली खे अची चवंदो आहे त अल्लाह जा प्यारा रब तोखे घुरायो आहे, हाणे तुंहिंजी छा तमन्ना आहे? दुनिया में रहण चाहियो था या मालिक ना हलण चाहियो था? अल्लामा जलालुद्दीन सुयूती रहमतुल्लाह ताला अलैहि लिखन फरमाइनि था शरह सुदूर में, पण फरमाइनि था मौत खां डिॼण न घुर्जे, मौत त महबूब सां विसाल जो हिकिड़ो तरीक़ो आहे। मौत महबूब सां मिलण जी हिकड़ी पुल आहे। मुंहिंजा प्यारा दोस्त बुज़ुर्गो, जेके अल्लाह जा वली हूंदा आहिनि उन्हनि खे इख्तियार ॾिनो वेंदो आहे। असांजे ठठे में हिकिड़ो अल्लाह जो कामिल वली थी गुज़रियो आहे, आलिम भी आहे, आबिद भी आहे, अल्लाह जो वली थी गुज़रियो आहे, मौलाना मोहम्मद इसहाक अरबाई रहमतुल्लाह अलैहि। हज़रत साईं अब्दुल्ला शाह असाबी रहमतुल्लाह अलैहि जे मज़ार जे बिल्कुल पुठी पासे साईं जी मज़ार आहे। मोहम्मद इसहाक अरबाई यानी अरबा जे ॾींहं वारो। ओ मुंहिंजा प्यारा दोस्त बुज़ुर्गो, इहो उहो अल्लाह जो वली आहे, जुमे जे ॾिहाड़े तकरीर करे रहियो आहे, जुमे जी नमाज़ पढ़ाए रहियो आहे। उन ज़माने में गाॾियूं कोन हूंदियूं हुयूं, मोटरूं कोन हूंदियूं हुयूं, मोबाइल जो दौर कोन हो। इहो अल्लाह जो वली मस्जिद में भी करे ऐलान फरमाए लगा, मुंहिंजा नमाज़ियो मुक्तदियो, मां तव्हां के अॼु ऐलान करे ॿुधायां थो त मां जो हुयो हिन मस्जिद में आख़िरी जुमुआ अरबा जे ॾिहाड़े मां मरी वेंदसि। जेके मुंहिंजी नमाज़ जनाज़ा पढ़णी आहे उहो अरबा जे ॾींहुं मकली ते पहुची वञे। अॻ में ऐलान करे छॾी त बाबा आऊं अरबा ॾींहुं वफ़ात करे।
मुझा प्यारा दोस्त बुजुर्गो साईं ऐलान कयो आ अरबा जे दिहाड़े मां वफात करे वेंदस, लेकिन अल्लाह जो शान आ हिन बुजुर्ग जे विसाल बुजुर्ग जे वफात अंगारे जे दी थी वई आ। जॾहिं अल्लाह जे वली जो विसाल थियो आ मुझा प्यारा दोस्त बुजुर्गो पूरे ठठे ज़िले जा माण्हू अचे जमा थिया अल्लाह जे वली जे नमाज़े जनाज़ा में शिरकत करण जे लाइ। मुझे महबूब मदीने वारे मीर इरशाद फरमायो आ जॾहिं माण्हू नमाज़े जनाज़ा में शिरकत कंदो आ पोइ उहो मरण वारो जेकॾहिं नेक हूंदो आ उन जे नमाज़े जनाज़ा में जेके शरीक थींदा आहिनि अल्लाह ताला जे ज़ात बाबरकात सभिनि जे मग़फ़िरत फरमाए छॾींदो आहे। जनाज़ो के आलिम जो हुजे, जनाज़ो के अल्लाह जे वली जो हुजे, उनमें शिरकत कबी आ त अल्लाह रब्बुल आलमीन उन वली जे सदके सभिनि जी मग़फ़िरत फरमाए छॾींदो। अल्लामा जलालुद्दीन सुयूती रहमतुल्लाह अलैह लिखन था साईं फरमाइनि था मुझे पाड़े में हिकड़े माए साहबा रहंदी हुई, नेक माए हुई, आबिदा पारिसा खौफ़े खुदा रखण वारे माए हुई। पर उन ज़माने में हिकड़ो अहिड़ो भी माण्हू हूंदो हो जंहिंजो गुज़र सफ़र इन ॻाल्हि ते हूंदो हो जॾहिं बि को पाड़े में माण्हू मरी वेंदो हो उन जा मिट माइट उनके कब्रिस्तान में दफ़न करे ईंदा हा। इहो रात जे वक्त में वनी करे उन मैयत जो ताज़ो कफन कढी वनी बाजार में खपाईंदो हो। एड़े किस्म जो जालिम माण्हू रहंदो हो। इन अल्लाह जी वलिया बानी के खबर पया मुझे पाड़े में हेड़ो माण्हू रहंदो आ। पान उनके घुराया घुराए करे नसीहत करण लगी आ। पान फरमा लगे अल्लाह जा बाना मूं ॿुधो आ तू कफन चोराईंदो आहीं। अर्ज़ कन लगो मुझी अम्मा इया आदत मूं में नाहे मां कफन कोन चोराईंदो आहियां। माई चवण लगी पुट जे कॾहिं न चोराईंदो आहीं अल्लाह करे इया आदत तो में न हुजे पर पुट जे कॾहिं इया आदत तो में आहे त मां अॼु सुबह मरण वारी आहियां मूंखां मुझे कफन जा अॼु ही पैसा वठी छॾ। माई फरमायो आऊं मरण वारी आहियां मूंखां मुझे कफन जा अॼु पैसा वठी मुझी कबर ॾांहुं नाच। अर्ज कर लगो अम्मा अवल त मां इहो कम कंदो न आहियां पर तोसां वाइदो आ तुंहिंजे कबर ॾे न ईंदुसि। इजाज़त मिली आ हलियो वियो आ। ॿ टे ॾहाड़ा गुज़रिया हिन माए साहबा जी विसाल थी वई आ फो थी वई आ। ऐलानात हलिया कसीर तदाद में मखलूक अची जमा थी आ। इहो कफन चोर भी आयो आ पर इन इरादे सां जेसीं जिंदा हुई हयाती हुई तेसीं उनके खबर हुई मरण का बाद में हाने हुनके केड़ी खबर हुनके पतो ही कोन पवंदो मां कफन कढी वनी बाजार में खपाईंदस। इन इरादे सां अचे नमाज़े जनाजा में शरीक थियो आ। जॾहिं अल्लाह जे वलिया बानी जी नमाज़े जनाजा पढ़ी वई आ कांदे मैयत के खणी कब्रिस्तान जे तरफ हलिया। इहो भी मुकाम ते आयो आ कबर जो निशान मालूम करे मोटे वियो आ। रात जो जॾहिं वक्त छुआ चारों तरफ ऊंधा अंधकार थिया। यो कब्रिस्तान में अची करे उन माय जे हिन कबर खोलिया। कबर खोले करे मुझा प्यारा दोस्त बुजुर्गो अंदर दाखिल छुआ। अल्लामा सुयूती रहमतुल्लाह अलैह लिखवा जे वक्त में हिन चोर माए साहबा जे कफन में जो हथ विधो आ त माए साहबा पंजो हथ कढी हिन चोर जे हथ में हथ विधो ऐं फरमान लगे बदबख्त बेहया अरे शर्म कर जन्नते थी करे जन्नतिन जा कफन छाला थो लाहे। हया कर बिस्ते थी करे बिस्तन जा कफन पियो लाहे। मुझा प्यारा दोस्त बुजुर्गो हथ सुकी व्यास एक पघर लहे बियो चढ़े। अर्ज कन लगो मुझी अम्मा गलती करे वेठो या पर हिकड़ो मसलो समझा तुझी त जन्नती होण में को शक शुबो आहे कोन पर मुझी मां जिंजी उम्र सारे कफन चोराईंदे गुजरिया एड़े घटिया अमल में गुजरिया मां जन्नती कियां थियस मां
बेइज्जती कीअं थियसि। अल्लाह जे बानी जो जवाब ॿुध। अल्लाह जे बानी फरमायो कफन चोर जे वक्त में मुझे नमाज जनाजा पढ़ी पे वई उन वक्त में मां ॾिसी रही हुईसि केर केर मुझे नमाज जनाजा में आया आहिनि। उन वक्त में मां अल्लाह जे बारगाह में दुआ पे घुरी मुझा मौला मुझो नमाजूं मुझा रोजा मुझो ज़कातूं मुझा ज़िक्र अज़कार सब तोखे मालूम आहिनि। ऐ मुझा मालिक मिठा जे कॾहिं मुझे इबादत तुंहिंजे बारगाह में कबूल आ त मां मुझा मौला दुआ थी घुरां मुझे जनाज़े नमाज में जेके भी आया आहिनि दिलदायूं करे।